بسم الله الرحمن الرحيم السلام عليڪم ورحمة الله। उम्मीद है तमाम स्टूडेंट्स खैर वाफ़ियत से होंगे। आज की इस वीडियो में हम क्लास 5 की आसान सिंधी में सबक पंजूं यानी पाँचवा सबक मोकल जो ॾींहुं यानी छुट्टी का दिन के बारे में पढ़ेंगे। तो शुरू करते हैं। पीउ अॼु मोकल जो ॾींहुं आहे। महमूद तूं छा पियो करीं? महमूद बाबा आउं किताब पियो पढ़ां। किताब मां ॾिसी ॾुखिया लफ़्ज़ बि पियो लिखां ऐं उन्हनि जी माना बि पियो यादि करियां। पियो शाबाश पुट, इहो चङो पियो करीं। मक़बूल तूं बि कुझु करीं पियो या रुॻो पियो वक़्तु विञाईं? मक़बूल बाबा आउं पंहिंजे दोस्त ॾांहुं ख़त पियो लिखां। ख़त लिखी इझो थो अव्हां खे ॾेखारियां। पियो वसीम तूं छा पियो करीं? पढ़ीं पियो या रुॻो रांदि पियो करीं? वसीम बाबा मूंखे त साईं पढ़े ई नथो, चवे थो त तूं अञा नंढो आहीं। पियो ज़ुबैदा ऐं सईदा अव्हां छा पियूं करियो? ज़ुबैदा बाबा आउं त कपिड़ा पई सिबां ऐं भेण सईदा पाणी पई भरे। जितना पढ़ा गया अब इसका उर्दू तर्जमा कर लेते हैं। पीउ यानी बाप या फिर वालिद। अॼु मोकल जो ॾींहुं आहे यानी आज छुट्टी का दिन है। महमूद तूं छा पियो करीं यानी महमूद तुम क्या कर रहे हो या आप क्या कर रहे हो। महमूद बाबा आउं किताब पियो पढ़ां यानी बाबा जान मैं किताब पढ़ रहा हूँ। किताब मां ॾिसी ॾुखिया लफ़्ज़ बि पियो लिखां ऐं उन्हनि जी माना बि पियो यादि करियां यानी किताब में से देखकर मुश्किल अल्फाज भी लिख रहा हूँ और उनके माना भी याद कर रहा हूँ। पियो यानी वालिद। शाबाश पुट यानी गुड बेटा, अच्छी बात है। इहो चङो पियो करीं यानी ये तुम अच्छा काम कर रहे हो। मक़बूल तूं बि कुझु करीं पियो या रुॻो पियो वक़्तु विञाईं यानी मक़बूल तुम भी कुछ कर रहे हो या सिर्फ वक़्त ही ज़ाया कर रहे हो। मक़बूल बाबा आउं पंहिंजे दोस्त ॾांहुं ख़त पियो लिखां यानी बाबा मैं अपने दोस्त की तरफ या अपने दोस्त को ख़त लिख रहा हूँ। ख़त लिखी इझो थो अव्हां खे ॾेखारियां यानी ख़त लिखकर अभी आपको दिखाता हूँ। पियो यानी वालिद। वसीम तूं छा पियो करीं यानी वसीम तुम क्या कर रहे हो। पढ़ी पियो या रुॻो रांदि पियो करीं यानी पढ़ते हो या फिर सिर्फ खेल कूद कर रहे हो या खेल रहे हो। वसीम बाबा मूंखे त साईं पढ़े ई नथो यानी बाबा जान मुझे तो उस्ताद पढ़ाते ही नहीं है। चवे थो त तूं अञा नंढो आहीं यानी बोलते हैं कि आप अभी छोटे हो। पियो ज़ुबैदा ऐं सईदा अव्हां छा पियो करियो यानी ज़ुबैदा और सईदा आप लोग क्या कर रहे हो। ज़ुबैदा बाबा आउं त कपिड़ा पई सिबां यानी ज़ुबैदा कहती है बाबा जान मैं कपड़े सी रही हूँ। ऐं भेण सईदा पाणी पई भरे और सईदा बहन पानी भर रही है। पियो ॿाहिरि ॾिसो त छोकिरा कीअं न पिया डोड़नि ऐं रांदियूं कनि। पढ़णु लिखणु ऐं कमु करणु बि चङो आहे पर मोकल जे ॾींहुं रांदि रूंदि करणु ऐं दिलि खे विंदराइणु बि चङी ॻाल्हि आहे। अब इस आख़िरी पैराग्राफ का भी उर्दू तर्जमा कर लेते हैं। पियो यानी वालिद। ॿाहिरि ॾिसो त छोकिरा कीअं न पिया डोड़नि ऐं रांदियूं कनि यानी बाहर देखो कि बच्चे या फिर लड़के किस तरह से दौड़ रहे हैं और खेल खेल रहे हैं। पढ़णु लिखणु ऐं कमु करणु बि चङो आहे यानी पढ़ना लिखना और काम करना भी अच्छी बात है पर मोकल जे ॾींहुं रांदि रूंदि करणु ऐं दिलि खे विंदराइणु बि चङी ॻाल्हि आहे पर छुट्टी के दिन खेल कूद करना और दिल को बहलाना या फिर खुश करना भी अच्छी बात है। मुझे उम्मीद है आज के सबक में तमाम स्टूडेंट्स को आसानी से तमाम बातें समझ आ गई होंगी। अब इंशाअल्लाह आपसे अगली वीडियो में मुलाकात होगी। तब तक के लिए अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाह।